नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो बहुत ही शानदार खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के फैंस लोगन खातिर कि हिट मशीन खेसारी लाल यादव जी के नया साल के नया पोस्टर आ चुकल बा। गाना के नाम रखल गईल बा नया साल नया माल। जी हाँ, ई गाना जोन बा वो आप लोगन के बिहान ही देखे के मिली। जी हाँ, आप लोग सामने स्क्रीन पर पोस्टर देख सकतानी। अंकिता फिल्म्स द्वारा एके रिलीज कल गईल बा और ई जानकारी दिहल गईल बा कि जौन गाना बा एक गौले बड़े खेसारी लाल यादव जी और नेहा राज। गाना के लिखले बड़े सोनू सुधाकर, संगीत दिले बड़े आर्या शर्मा जी। और बिहान यानी 28 दिसंबर के सुबह 6:45 पर ऑडियो सॉन्ग एकर पहले रिलीज कल जाए। जी हाँ, ये थोड़ा अफसोस वाला बात लागल हमें, काहे से कि कौन ज़्यादा समय बा, 2-3 दिन के बाद बा। डायरेक्ट वीडियो करी का ऑडियो करल बनी 28 के। अगर आप लोग ऑडियो करम तो फिर वीडियो कब करम, 29 के, 30 के या 31 के। तो डायरेक्ट वीडियो करी हमार कंपनी से अभियो ये डिमांड बा। और फिलहाल जो खबर बा कि ऑडियो आ रहा बा, तो ये जानकारी बा। बाकी आप लोग पोस्टर सामने स्क्रीन पर देख ही सकता नहीं। खेसारी लाल यादव जी की आवाज़ बा, साथ में नेहा राज बड़ी। अंकिता फिल्म यूट्यूब चैनल पर तो तैयार हम बिहान सुबह सुबह होके वाला धमाका। जैसे ही धमाका हो पर देखल जाए कि कैसन ये पहला गाना आ रहा बा नया साल के। सुने में आ रहा बा कि 2-3 गो गाना बा। तो पहला गाना के पोस्टर तो आ चुकल बा, देखल जाए कैसन गाना बा और कैसन माहौल बनावता ई गाना। बाकी के रिपोर्ट आगे आप लोगन के देते रहम। चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी। जय भोजपुरी, प्रणाम।